पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए पुलिस अधीक्षक मन के संग लिहिस समीक्षा बैठक। चिटफंड प्रकरण, राजनीतिक अउ आदिवासी प्रकरण सहित गांजा, शराब, जुआ सट्टा म तेजी से कार्रवाई बर दिहिस निर्देश। झीरम जांच रिपोर्ट मामला म राज्यपाल के आइस बड़का बयान। बिलासपुर पहुंचे राज्यपाल अनुसुईया उइके कहिस, जस्टिस से पूछव, मोला काबर सौंपे गइस जांच रिपोर्ट। धान खरीदी 1 दिसंबर ले होवत हे शुरू, जेकर तैयारी बर गरियाबंद जिला प्रशासन कसिस कमर। ओडिशा बॉर्डर म बनही पांच नवा चेक पोस्ट। बता दन, लाखों के अवैध धान होय हे जब्त। पंचतत्व म विलीन होइस शहीद कर्नल विप्लव त्रिपाठी। छोटे भाई अउ अन्य मन दिहिन मुखाग्नि। अंतिम दर्शन बर मुक्तिधाम म महिला पुरुष मन के लगिस भीड़। नम आंखी ले जम्मो लोगन दिहिन अमर शहीद ल श्रद्धांजलि। कटघोरा विधानसभा क्षेत्र के विधायक पुरुषोत्तम कंवर पाए गइस कोरोना पॉजिटिव, जेकर रायपुर एम्स म चलत हे इलाज। बता दन, कुछ दिन पहिली खरसिया म सीएम बघेल के कार्यक्रम म होए रहिस शामिल। छत्तीसगढ़ म प्राकृतिक संसाधन के संगे संग प्राकृतिक रहस्य ले घलो हे भरमार। कांकेर के रक्सा पहाड़ म स्थित एक रहस्यमय पथरा, जेला जलाए अउ रगड़े म आथे हड्डी के गंध। नारायणपुर जिला पुलिस बल ल मिलिस बड़का सफलता, डीआरजी जवान के हाथों एक नक्सली ढेर, मुठभेड़ स्थल ले AK-47 rifle जब्त। कंपनी नंबर 6 के कमांडर साकेत मुठभेड़ म ढेर, जिला के छोटे डोंगर थाना क्षेत्र म होइस मुठभेड़। मुख्यमंत्री बघेल महंगाई ल लेके केंद्र सरकार के संग स्टार प्रचारक महिला नेता मन ऊपर घलो साधिस निशाना, कहिस स्मृति ईरानी, हेमा मालिनी, सरोज पांडे सिलेंडर ल लेके देवत रहिन धरना, अब इंखर बोलती काबर हे बंद? अउ भिलाई छावनी थाना क्षेत्र के वैकुंठ धाम तालाब म एक महिला के शव मिलिस तौरत। सूचना म छावनी पुलिस मौका म पहुंचिस अउ शव ल तालाब ले निकालिस बाहिर। पुलिस के अनुसार बीमारी ले तंग आके महिला ह करे हे खुदकुशी।